झाट में आग लगाओ। वाह बहुत आसान। सुन तारा भाई लोग कैसे कहता कि ढोरी देखाओ स्वागत में, बहन चोट गलती हो गई। तो का हाल बा भाई, तो आज हम फिर से प्लाई कैले बानी अवधेश ट्रेनी। तो भाई लोग कसम से कहता नहीं, आज के वीडियो नु बहुते गड़फाड़ बनल बा। तो वीडियो बना के बस एक ही मकसद बा, आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी के दिल को ठेस पहुंचाने के लिए। तो बिना कोनो लाल लहसुन के नु आज के बकचोदी स्टार्ट कर। चल बाय तार बहिन चोदो वाह। सुनला भाई लोग कैसे भैया भक्सी वाला कहता कि देखावा ढोरी में सोहागत बरतिया देखे आइल बा। अरे तोर बहिन चोदो भौजी पटा के पेल दम सन लाने पर हक देबू ना देखियन सन तार बहिन चोदो। मतलब सुन तारा भाई लोग कौन आजन सारवा बरतिया बा कि ढोरी देखे आइल बा, लेकिन ई भैया कहता नु कि ढोरी देखावा स्वागत में बरतिया आयल बा। ताहार बहिन चोदो भौजी पटा के पेल देम नु मर जेबू। देखावा ढोरी स्वागत में देखा ताहार बहिन चोदो भैया एगो बतिया के तू बार बार मत कह कि ढोरी देखावा स्वागत में बरतिया देखे आयल बा। काहे कि ता बात सुन के नु हमार झाट लाल हो जाता। आ झाट लाल होखेला तो समझ सकता कि हम का कइले। आ कसम से कहत है इंसान अगर पटा के पेल देम नु लाले पर मर देबो दांत याद के। अब देखा तार बहिन चोदो भौजी हमरा पता नहीं लागत कि तू छोट बारू कि लंबा बारू कि तू मोटाल बारू कि पतलाल बारू कि तू लंड बारू। ओ से हमरा कुछ ले देवे के नहीं के जे कह तारू हमरा पिकअप के भीतर जाके लइका खेलाव। बारे तार बहिन चोदो वाह। सुन तारा भाई लोग पिकअप के अंदर जाके रहनी हम लइका खेलावत। तो नहीं बताओ भाई लोगन अभी भौजी कह दिया कि हम लड़का बानी आ प्लस में पातिज बानी, हम मोट नहीं की आ लड़का खिलावत दिया। अरे भौजी वो विशाला के हा कि हम तार बहन चोद भौजी वाह बहुत अच्छा। का कहा तारू कि दे दे हम सूट बहन चोद पता ना भौजी। भौजी मतलब बहुत अच्छा बात कहला की, लेकिन लड़कानों सर बीच में बोल गए हंसी बड़ा रहता। आ मतलब कोनो बात ना भाई लोगन वीडियो देखा लोगन भगैया मत। तारा मोहिनी के गाड़ी में छनाटा पे लो वाह। सुन तारा भाई लोग भौजी कैसे कहतिया धरबा तू छाती दोनों हाथे तो दर्द करी। अब तो नहीं बताओ भाई लोगन जब भौजी नाचे आयल बिया तो छाती कौन पकड़ी, आ छाती पकड़ी तो दबाई कौन, आ दबाई तो कौन कुछ करी। लेकिन भौजी बहन चोद वही बीच में बोल के माथा खराब करतिया आ कहतिया नु कि छाती रखे दोनों हाथे दबाईबा। अरे तो बहन चोद भौजी ला चटाबू देखो सारा। अच्छा अभी जागल बा लोग सारा। अरे भौजी चला हम मन ले कि सब लोग ना जागल रही तका तो मैं खोल दे दूका आ खोलने के बाद में दिखा दे दूका। मतलब भौजी कैसे कहतिया हो कि अभी लोग बा जागल। अरे भैया भौजी भौसरी वाली लोग जागल बा तो जागल रहे दे, तू खोलबे तो खोल ना। अरे तारा बहनी के गाड़ी में गधा के लंड पे लो वाह बहुत अच्छा। सुन तारा भाई लोग भौजी कैसे कहतिया कि अभी खड़ा करके तू का करबा। ए भौजी हम बताओ तानी खड़ा करके नु पेली पेलबू ता तू खड़ा करके काठी करबा। ए भौजी तू का चाहता रो ना हमरा के बोला तू का चाहता रो कि कोनो आओ आ पटा के चल जाओ। मैं सुनला भाई लोग फिर से भौजी कहतिया कि खड़ा करके का करबा। अरे भौजी भौसरी वाली खड़ा करके सबके पता बानू पेलल जाला। अगर तारा पता नहीं के तो आवा हमा लगे चाहे बड़का बाबू लगे जा पटा के पेल के पता करियन तार बहिन चोद भागिया से खड़ा करके काठी करबा। भाई लोग भौजी एगो बतिया के बार बार फेटतिया तो नहीं बतावा लोगन एगो बात के कोनो बार बार फेटेला तो खींच बहेला कि ना बहेला बहेला नु। माने भौजी बात समझ नहीं के आ पटा के पेल तो बाद में कोई भौजी नु आकाशवा विशाला मिल के पेलला हंस ही तो गलत बात। कटना मत।